उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो आज के जम्मो वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन मौजूदा कार्यालय के पांचवा अउ आखिरी बजट पेश करिन। एमा बेरोजगार मन ला भत्ता दे के संगे संग कतको किसम के घोषणा करे गे हे। विधानसभा अध्यक्ष ले ए मामला म दोषी मंत्री मन के खिलाफ कार्रवाई करे के मांग घलोक करे हे। छत्तीसगढ़ विधानसभा के भरोसा के बजट के घोषणा मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन कार्यकाल की उपलब्धि बतात हुए किहिन कि सबो ग्रामीण अउ शहरी अर्थव्यवस्था मजबूत होए हे। छत्तीसगढ़ ला मेडल के राष्ट्रीय स्तर म पहचान मिले हे। प्रदेश के प्रगति हमर संकल्प हे। फेर सदन म 2023-24 के बजट प्रस्तुत करत हुए बघेल घोषणा करिन कि 18 ले 35 वर्ष के बेरोजगार युवा, जेखर परिवार म वार्षिक आय 2.5 लाख ले कम हे, ओमन ला 2500 रुपया बेरोजगारी भत्ता दे के बात कहिन। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के भत्ता 6500 ले बढ़ा के 10,000 दे जाही अउ आंगनबाड़ी सहायिका मन ला 3500 रुपया ले बढ़ा के 5000 करे के घोषणा करिन। 101 नवा स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल खोले जाही। मेन ट्रैक जांजगीर चांपा, कवर्धा अउ गिदमा म लइका मन बर नवा मेडिकल कॉलेज खोले के बात कहिन। स्कूल मध्यान्ह भोजन बनइया के वेतन 1500 ले बढ़ा के 1800 करे जाही। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत 2500 रुपया के सहायता राशि बढ़ा के 50,000 करे जाए के घोषणा करिन। शिक्षित बेरोजगारों को बेरोजगारी भत्ता देने की नवीन योजना शुरू की जाएगी। रोजगार एवं पंजीयन केंद्र में पंजीकृत कक्षा 12वीं पास 18 से 35 वर्ष के युवा, जिनके परिवार के वार्षिक आय 2.5 लाख रुपया से कम होगी, उन्हें अधिकतम 2 वर्ष तक 2500 रुपया प्रति माह की दर से बेरोजगारी भत्ता प्रदान करने की घोषणा करता हूं। 46,660 आंगनबाड़ी केंद्रों में कार्यरत आंगनबाड़ी कार्यकर्ताओं को दी जाने वाली मासिक मानदेय की राशि 6500 प्रति माह से बढ़ाकर 10,000 रुपया प्रति माह किए जाने की घोषणा करता हूं। आंगनबाड़ी सहायिकाओं के मानदेय 3250 रुपया से बढ़ाकर 5000 रुपया प्रति माह किए जाने की घोषणा करता हूं। मिनी आंगनबाड़ी कार्यकर्ताओं का मानदेय 4500 रुपये से बढ़ाकर 7500 रुपये प्रति माह किए जाने की घोषणा करता हूं। गर्भवती महिलाओं को संस्थागत प्रसव के लिए प्रोत्साहन से लेकर स्वास्थ्य विभाग के हर छोटी बड़ी योजनाओं के क्रियान्वयन में सहयोग प्रदान करने वाली मितानिन बहनों को पूर्व से दी जाने वाली प्रोत्साहन राशि के अतिरिक्त राज्य मद से 2200 रुपया प्रति माह की दर से मानदेय दिए जाने की घोषणा करता हूं। मध्यान्ह भोजन कार्यक्रम अंतर्गत स्कूलों में दोपहर का भोजन बनाने वाले रसोइयों को दी जा रही मानदेय की राशि रुपये 1500 को बढ़ाकर 1800 रुपये प्रति माह किए जाने की घोषणा करता हूं। शासकीय शालाओं में प्रवेशित विद्यार्थियों को पब्लिक स्कूलों की भांति अंग्रेजी माध्यम से उत्कृष्ट शिक्षा प्रदान करने के उद्देश्य से वर्ष 2020-21 में स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम विद्यालय योजना प्रारंभ की गई है। वर्तमान में 247 अंग्रेजी माध्यम एवं 32 हिंदी माध्यम स्वामी आत्मानंद विद्यालयों में 2,38,961 छात्र छात्राएं अध्ययनरत हैं। इस वर्ष 101 नवीन स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम विद्यालय खोलने का प्रस्ताव है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खुशियों का त्योहार है। सबके जीवन में हमेशा खुशियां उड़ती रहें, रंग गुलाल उड़ता रहे, हम आपस में मिलकर प्रेम के साथ में होली मनाएं। होली की सभी को शुभकामनाएं और बहुत बहुत बधाई। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।